बचिया जितरे बाल रंगाणी, बड़े हाथ पैर पाछी भाई मौत में महाराज ने याद करो तो की घाटा होता कोई। घणो तो फर्क नहीं रियो है। अरे। पण हाथ में तो फर्क जरूर नहीं है। ये खीली रे हेठे जानवर बीनी रियो है। अरे। तो आपरे राज में लड़ाई है, झगड़ा है, वेता है, वो जंगल का होई। अरे। हाँ, खून रो एक घड़ी मिटे कोई नहीं। क्यों केवे? नहीं, शांति वास्ते थोड़े मेहनत करिए। अरे। आप के होनी जी हमें अखीनी लगाए। हाँ, तो अनंतपाल जी तंवर केवे। अरे। ये महाराज खीली मौत बारू लगाई है। अरे। बिना हुक्म ने खीली रे हाथ कोना। भगवान के भाई जके आडी बड़े अलोप होया है निकलना। तो अठीने जमना जी जोशी पोळो में आ जाए। अरे। महाराज रो आप तो यूं खीली रे माथे हो जाता। अरे। खीली फुरियोड़ी देख परा। अरे। और महाराज आवतो ही केवे। अरे। जोशी आए धूणियो माथो। माथो। आ कोई चोरों कुमत कमोणी। कमोणी। किण कहने हूँ खीली काढी, थे दिल्ली नगर कर दीनी। ए बेटा बाबो, लाखों रुपये रो मैं खर्चो कर दियो। अरे। 12-12 साल मैं मारो अठे हाल गाळ दियो। अरे। और एक हिनोनो बड़ा करने है, जिते फेरे मत गमा आया। एड़ा गुरु थोने कोना। अनंतपाल जी तंवर केवे है। अरे। होता तो आपरा दादा या परदादा इन बात री जाण नहीं है। अरे। पण वो जरूर कहो कि आपरे राज में लड़ाई झगड़ा घणा होई। अरे। इन डरूं मैं तो आ खीली निकाल। हमें आप कहो तो हमें खीली कोई दूजी जगह लगा देवो। अरे। और म्हारे आला देश में होवे तो उन्हें पकड़ लियावो। अरे। आप कहो तो मैं रातों रात नगर खाली करा आई है। थारे कहने हूँ मैं नींव दिराऊं। शस्त्र भोज करो शमीनी। ये कहो तो नगर कराऊं हूँ, बड़े उजड़ भूम कर दूं आप ही। और तो जमना जी जोशी वेद बीजा देखिया है, अरे। अंतर्दृष्टि ध्यान दीनो है, और आप मन में विचार कियो, भाई राम जी री घणी सोरी कीनी, अरे। पण भाई भगवान रेवण दीनी कोई। नहीं। जे इन बात रो मने पहली पतो पड़ जातो, अरे। तो मैं कुओ बावड़ी अठे ही खोदा आया। दुर्बल होए बे आया दुनिया में। दुनिया में। हाँ, यूं किरता पुरुष करी परसोनी। परसोनी। बोलो में हूँ बाजी खेली थोने, जको सड़े गया है निकलना। भाई हजार आदोड़ा सड़न गया है। अरे। और हमें दो आदोड़ा के होंदा लागे कोई। नहीं। अनंतपाल जी तंवर केवे। अरे। आप तो कोई मोरो सरणो है। वाह। कई करियो ही मोरो राज पाछो कायम कराए है। वाह। भगवान वेद बीजो देखियो है। अरे। जमना जी जोशी तंवरों ने केवे। हमें तो एक ही कहणो है। अरे। इन राज में जो कोई वस्तु लेणी चाहो। अरे। धन है, दौलत है, माल है, खजाना है, अस्त्र है, शस्त्र है, पार्टी है। अरे। और आठों लेन के रातों रात निकलना। ठीक ढंग जाओ तो आपरी होबा होई। अरे। हाँ, कहते हैं दिल्ली त्यागन कर रवाने हो जाए। गया है। अरे नी किया तो काले अठे मुसलमानी राज होई। अरे। वे लोग जो बिनो मर्यादा आपने धक्का दे निकाल। नहीं। इनपाल जी महाराज दिल्ली त्यागन कर रवाने हुए। अरे। हाँ, तो जमना जी जोशी वेद बीजा देखन तंवरों ने एक और भगवान। अरे है। आपरी पीढ़ी या आपरी तीजी पीढ़ी में घरे भगवान रो अवतार होई। अरे। जिन दिन तीन लोक रो राज पाछो कायम हो या। नींव बरोबर रही नाम को। नाम को। हाँ, यूं कुलजरो में रही रहनी। रहनी। कुल में राज मळे सोरो होसी वो, अरे हो के हूँ करी हिंदवानी। हिंदवानी। ढल रो अम्ब है अम्ब रो इणकपाल। इणकपाल। भले भली धजा सोवे असमानी। असमानी। ऊंच कुळी रा ऊंसा हर ममे ज्योरी शोभा जुग रे मोई। जणी साथ जणे। हरजी जी महाराज केवे, अरे। इणकपाल जी हूँ दिल्ली त्यागन करे है। अरे। इणकपाल जी रा ऋणसी जी कंवर होया। अरे। खिवड़ मेघवाल ने हाथे वो नगर नारायणो बचाए। नेसे बास नारायणे बसिया। बसिया। राज बार दे रीढ़ी थपोणी। थपोणी। वेद गेडियो कथा पुराणी, हमें नर गुरु हूँ देवायत होणी। होणी। तो देवायत जी महाराज उन दिनों नर हरगुरु तीर्थों भेटने गया। अरे। उन्होंने के भगवान मिलिया। अरे, अरे। तीन चीजों बख्शीश करी है। अरे। ए ले जा ऋणसी जी तंवर ने दे देजो। अरे। तीजी पीढ़ी वाले घरे। करया, मैं खुद खुद हंभाळ। बेल गेंडियो कंता पुराणी। पुराणी। बे नर गुरु देवायत होणी। होणी। नर गुरु देवायत होणी, थे लो राजा रणसिंह नो। हरजी जी महाराज केवे, अजमाल जी रो इण जन्म हूँ 20 जन्म पहला चौवा रे घर जन्म होतो। अरे। आप एक रोणी रे कहणे हिकरो चढ़िया। अरे। आप रे हाथों एक गर्भवती हिरणी रे बोण लाग गया है। हिरणी मरती मरती हराप दियो है। अरे। दूजो हुवे तो ते हूँ जन्म ही जन्म। अरे। ठाकर साहब ने एक 20 जन्म रो अवतियो मेणो है। अरे। आप रे जोड़ो भी हागे रही। अरे। पण 20 जन्म तक गर्भ मंडे कोई नहीं। हाँ, तो जन्म धारते धारते 19वों जन्म तोंबावती नगरी हुगासण जी हेठों रे घरे। हेठों ने है जको 19 जन्म री लारों वार्ता याद रही है। अरे। भाई, अपणे हाथों एक मोटो अपराध हो गयो है। अरे। नेम निर्वाण चढ़े है। अरे। ऐसो कोई नेम धारण लीनो है। वाह। साधु महात्मा ने प्रसाद करे बिनो आप भोजन करे कोई नहीं। तो भगवान वो सत डिगावणे वास्ते के 7 दिन मेह री झड़ी लगाई है। 7 दिन तक वो द्वारे कोई साधु ढूक्यो कोई नहीं। और तो आप केवे 7 दिन तक हेठ हेठोणी भी अंजल करियो कोई नहीं। भगवान विचार कीनो भाई है तो खरा। अरे। और जनो आप साधु रो भेष कीनो है। अरे। और हेठों रे पोळे आगे आठवें दिन आशीर्वचन है। सेठ और सेठोणी बारे आन महाराज रो भेष देखन बड़ा खुशी होया है। अरे। चरणों रे माई दंडोत प्रणाम करियो है। अरे। महाराज ने घरे लेन गया है। अरे। जजमानियों बीजी करी, चाकरी करी है। अरे। अब हिंजिया री टेम रे में हेठ जी पूजा करे। भलाई करे। ए महाराज माजन रो घरो जमारो है। अरे। जो कोई भोजन रे वास्ते वस्तु पावणी सावो। अरे। भाई मांगो तो मैं आप रे लिए हाजर कर। अब भगवान केवे, अरे। भाई मन हूँ बणाओ तो जो कोई जीम ले तो। अरे। और अब पूछ भी लियो तो जीमूं बत्तीसो। बत्तीसो। हुवे तो हाजर कर दो, नहीं तो ना दे दो। अरे। और थोरे जेड़ा भगत भळे मिले नहीं। बत्तीसे रो नाम लियो तो हेठों ने धूजणी सूटणी हरू हो जाए। सही है। भाई घर में ही दो जणा हो। अरे। और मोन केरी दही कठी मिले कोई नहीं। हाँ, तो आप उदास सूरत रे में घर गया है। अरे। हेठोणी पूजा करे। अरे। अपणे घरे संत आया, आपरी हुरता इतनी मोली की करे। हाँ, तो हेठ जी केवे, मारो भी मन रियो कोनी। अरे। भगवान ने पूछ लियो, महाराज तो के मैं बत्तीसे रो आर है। हेठोणी के भाई इण बात री चिंता थाने करणी कोई नहीं। घरे आवे अतिथि हुवे। अरे। आपरो फर्ज सेवा रो बणे तो रसोई रो फर्ज मारो ही है। हेठोणी अपणे शरीर माथे अंतर्दृष्टि ध्यान दीनो है। अरे, अरे। भाई ये भगवान समझोती इंद्रियों दीनी है। अरे। आंख है, नाक है, जिभ्या है, त्वचा है, कोन है। अरे। सभी अपनी अपनी जगह माथे काम आवे है। स्त्री ने दो दूध रा प्याला दीना है। वाह। पुत्र कन्या रे पालन पोषण रे वास्ते। अरे। पहली प्रारब्ध बणे, बाद में शरीर री रचना हुवे है। अरे। हाँ, तो हेठोणी विचार करियो है। भलाई करियो। आज 19-19 जन्म हो गया है। अरे। पण यो थोड़ा ने कोई ढावणियो आयो कोई नहीं। हाँ, तो आपने वैराग होयो है। अरे। एक डावो थण बड़द रो महाराज रे भोजन प्रसाद बणायो है। थाल में लगा माथे ओसाड़ लगा परो। अरे। और भगवान रे चरणों में लान हाजर कर। अठीने भगवान ओसाड़ उठा देख मन में विचार करियो है। भलाई करियो। भाई आयो तो सळणे वास्ते पण होमे सळी जे। जीम जूठ प्राण आशीषों दीनी है। अरे। जाओ हमके थारे घरे मैं बेटो बण आऊं। अरे। जिणी दिने थण धाऊं उणी दिन मारो फर्ज है। ऊपर ही के। अब उठे हूँ हेठों रो 20वों जन्म नगर नारायण ऋषि जी तंवर रे घरे होयो है। होयो है। नाम दिरायो अजमाल जी। अरे। हेठोणी रो 20वों जन्म बेरू टेक रा बुध भाटी राजा दृगपाल जी रे घरे होयो है। नाम राख्यो है मैणादे जी। अरे। मैणादे जी रे जन्म हूँ ही 36 प्रकार री शरीर में खोट लागू हो गई है। अरे। खून और लोही रा झरना चालू हो गया। अरे। नेड़ा नेड़ा कठी बाई सारे सगाई संबंध होया कोई नहीं। अठीने हूँ नगर नारायण में अजमाल जी महाराज मोटा होया। अरे। और आपने कई ज्ञान होयो। अरे, अरे। के भाई इण भूमि में आया जब तक कदी दुख मिटियो कोई नहीं। और जनो अठे रहणे री भलाई है कोई नहीं। आप नगर नारायण हूँ दोना बीजा जोतिया है। अरे। और आप उठे रवाने होया। गया है। नगर नारायण होयो हलकारो। हलकारो। भळे सिद्ध अजय सिंह गाडा जोताया। जोताया। वर्ण सती सूं पूठे बुआ, भळे पीर पिछम में आण बसाया। बसाया। हाँ, तो अपणे मरुधर री धरती है। अरे। अठे ऊंडू कामेर में लान के गाडा छोड़ दिया है। तो आप केवे दिल्ली रो राज छूटो हो। अरे। माया तो खने घणी होती। अरे, अरे। पाणी री पिणियारियों पाणी भरणे वास्ते जावे है। अरे। ओ ऊंचे होने रूपे रा बेड़ला। बेड़ला। इंडोनियों में 1.25 लाख रा कण जड़ियोड़ा। अरे। बेरू टेकरा बुझ बाटी धोन री उगरावणी करणे वास्ते मालोणी आवता। अरे। रेण बासो ऊंडू कामेर रे गोड़वास में लीनो हो। वाह। सुबह प्रभात रो टेम होयो हो। अरे। और भाटियों री दृष्टि के उण माया रे माथे पड़ी है। भाटियों विचार कियो, भाई मुलक रो धन लूट लियाया। अरे। पण पगे आयोड़ी माया है। अरे। अठे की माया रो तो घाटो है कोई नहीं। हाँ, जणो आप विचार कियो के अपणे बाईसा रो अठे हगाई होगन हुवे कोनी। अरे। ए कोई परदेसी मेहमान लागे है। वाह। अठे जान ब्याव री हगाई री मनवारों करो। अरे। जोन बिना ना आई जणो बाई जी ने ले जी जणो तो ढंग री बात है। अरे। इतनी माया रो तो मौको छोड़ो कोई नहीं। पिणियारी इंद्रपुरी मृगलोचन सुसभोण। होने रूपे रा बेड़ला, भळे नील भरे। हाँ, तो बुझ बाटी अब है तिवरों रे डेरे जावे। अरे। जा परान उठे है जको बातों सीतों करे। अरे, अरे। ओटा चलण मकर छडण। छडण। बर्तन खोवण खोण। खोण। बुझ भाटी डेरे आविया जठे खरी पड़ी पिछोण। पिछोण। अब भाटी जान तिवरों मेळो कियो है। अरे। और पूछा करे, ए महाराज आप किण देसूं आया हो? अरे, अरे। आगे किण देश जाओ, आ वार्ता हुणाय। तो अजमाल जी महाराज केवे, अरे, अरे। विणसी जी रा बेटा हों, वाह। इणकपाल जी रा पोता हों। अरे। दिल्ली री राजधानी होती जको छूटगी। अरे। इण वास्ते आपरी नगरी रे मांई आया हों के। अब भाटी केवे, अरे। ए महाराज, मोरे मुल्क में आया तो मैं भी आपरी मौन मर्यादा राखणी चावो हों। अरे। मोरे घरे 20 बर रो टाबर है। अरे, अरे। आपने स्वीकार हुवे तो श्रीफल चावो अठे ही झलाय। अरे। अजमाल जी मन में विचार करियो। अरे। भाई मोरे दादाजी में ही दुख पड़ियो। अरे। तो दिल्ली रो राज भी छूटो। अरे, अरे। पिताजी में दुख पड़ियो तो काशी में जान करवट लीना। अरे। इण भूमि में लान गाडा छोड़तो ही ब्याव हगाई री बातों हुई है। अरे। तो हुगनों में तो की घाटा है कोई नहीं। आप जिण पगों ऊभा। अरे। और उठी वो सावो पकड़ लिया है।